बड़ा सरल भाव से कथा लिखनी। जब ये कथा लिखनी तो काशी के विद्वान लोग के बड़ा दुख भइल कि कोनो शास्त्र संस्कृत में होला, ये अपना मन से कोनो भाषा में रउआ लिख के ले आइल बनी, ये शास्त्र ना है। तो गोस्वामी जी सब संत समाज के कहनी कि भगवान का कृपा से उनका आदेश से लिखल गइल बा, रुआ एकरा के जांच ली कि शास्त्र है कि ना। काशी विश्वनाथ के मंदिर में जांच खातिर रामचरितमानस के पोथी ले जाइल गइल। सब शास्त्र पुराण रखाइल, सबसे नीचे रामचरितमानस के पोथी रखल गइल, ताला बंद कर दियाइल। ताला के चाबी पंडित पुजारी लोग अपना लगे रखलक। जब सवेरे दरवाजा खुलल है काशी विश्वनाथ के मंदिर के, और जब भीतर प्रवेश कइलक लोग तो देखता लोग का एक अद्भुत चमत्कार हो गइल बा। नीचे वाला पोथी अपने से उठ के ऊपर आ गइल बिया और ऊपर लिखल बा सत्यम शिवम सुंदरम। यही सत्य है, यही शिव है, यही सुंदर है। यह सत्य बा, यह शिव बा, यह कल्याणकारी बा और यह सबसे सुंदर बा। सब लोग स्वीकार करलक रामचरितमानस के।